में भगवान हो सबरी घर आए, हो सबरी घर आए, ए जी सबरी घर आए। प्रेमा के बस में भगवान ये जी सबरी घर आए, प्रेमा के बस में भगवान ये जी सबरी घर आए। ए हो सबरी घर आए, ए हो सबरी घर आए, हो सबरी घर आए, ए हो सबरी घर आए, ए हो सबरी घर आए, हो सबरी घर आए, प्रेमा के बस में भगवान ये हो सबरी घर आए, प्रेमा के बस में भगवान ए हो सबरी घर आए। जय हो, क्या बात है। ताली मीठी मीठी बजाते रहिए गुरु बहना। बोलिए श्री रामचंद्र की जय हो। ऐसे ना भैया, मीठा मीठा में ऐसे कहे के भंगिया लगा वाला पिया हो, हथुरा हो लगा वाला, धथुरा लगा वाला, भंगिया लगा वाला पिया हो, धथुरा हो लगा वाला, काहे ना लगा वाला पिया हो, गांजावा के बचिया काहे ना लगा वाला पिया हो, गांजावा के बचिया काहे ना लगा वाला पिया हो, गांजावा के बचिया। अच्छा लगे तो जरूर बहन समझ के ताली बजाई है ये दीदिया। और का कहनी भाई हो का हो सेवरी माता जोहत रहनी रोज रोज गली अंगना बाहर बाहर के और अपना फूल से सजावट रहने की हमारे श्री राम भगवान आएंगे तो उनको बारी जरूर आ रहे हैं भाई, क्योंकि अब समय आया है तो माता सेवरी से जरूर मिलेंगे। कहना है भैया हो लामी लामी कसिया सबरी आंगना पहाड़े हो बाला जी आई है, लामी लामी कसिया सबरी आंगन बहार यही रही यहाँ आयल है भगवान ये जी सबरी घर आए, यही रही यहाँ आयल। तना भगवान ए जी सेवरी घर आए। सबरी घर आए। ए जी सेवरी घर, ए जी सेवरी घर आए। आसने लहगे तन भगवान ए सबरी घर। बोलिए श्री रामचंद्र की। बैठे हैं मेरे सीने जय श्री राम। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। तुम देख लो दिल के नागिने में, तुम देख लो दिल के नागिने में श्री राम। प्रेम माँ के बस में भगवान प्रेम के बस में भगवान ए जी सेवरी। और का कहानी भाई हो बजाते रहिए, आज छोड़ देते हैं भैया। क्या बात है, मीठा मीठा में भैया थोड़ा इधर ध्यान दीजिएगा, एकदम लहे लहे छोड़ दीजिएगा। और का कहानी माता रानी हमारे सबरी माता श्री राम जी के लिए देखिए दीदी क्या चिल्ला रहे हैं। खाटी है मीठी बैरिया सबरी, चाखी चाखी के लावन हो सबरी घर आए। ए खाटी मीठी बरिया सवरी चीख चीख लाई लगाए सवरी घर आए। खाटी मीठी बैरिया सबरी, चाखी चाखी लावन हो सबरी घर आए। भोगवा लागय तन भगवान जी सवारी घर आए। ए भोगवा लागई तन भगवान ए जी सवरी घर